आवे ने, अन टेंडम रो सॉफ्ट क्लोज है, एकदम पूरो प्रॉपर वर्क कीधो है। कीकर हो सा सब जणा, चैनल में थोरो स्वागत है सा। मूं थोरे वास्ते आज लेने आव्यो हूँ एक टेंडम, जो सबरे मन में विचार वे कि अपने घरे किचन बनावे तो केवो टेंडम यूज करनो, केवा बास्केट यूज करना। मूं थोने सजेशन करूँ रियो कि थे टेंडम में जाओ रियो तो थे मतलब 10-12 हजार रा टेंडम नोखो ही घरे, वणे करता थोड़ो हाई क्वालिटी में नोखो तो थोरे वास्ते बेस्ट रहेला। तो थे अन वीडियो में जुड़े रहजो, तो थोने अन प्रकार रा मूं टेंडम बताऊला। बट कंपनी वाइज तो मूं थोने नी कहतो, क्योंकि मार्केट में घणी बधी कंपनी ही, पण थोरे वास्ते जो बेस्ट टेंडम आवेला वो मूं थोने बताऊला। तो थोरे वास्ते वो वीडियो लेने आयो हूँ, तो थे अन वीडियो में जुड़ियो रहजो सा। और वीडियो थोरे वास्ते कारपेंटर वास्ते प्लस थोरे कस्टमर वास्ते पण बढ़िया रहेला। तो अन वीडियो ने पूरो देखजो ला, ने वीडियो पसंद आवे तो थोने जानकारी मले तो लाइक एंड सब्सक्राइब जरूर करजो ला। वास्ते आज लेने आयो और टब टेंडम है ला, और टब टेंडम री अपने अनबॉक्सिंग करो पेला। एना बे सपला आवेला पूठे, जो सपोर्ट मारवा वास्ते पाटी फिटिंग करवा रो आवे ना, अन वास्ते। मूं थोने अनरो वीडियो भी बताऊँ फिटिंग करियो लो। साथ ही पछे अनरे ऊपर आवे री है एक अन टाइप रू पाउडर कोटिंग में फ्रेम अनरी टेंडम री, जने टेंडम केवाय, टेंडम। वो MS में आवेला। आ पाउडर कोटिंग MS में आयोला। जनरी आ एशियन पेंट रो है, अनरी वारंटी 5 वर्ष रेला। साथ ही थोने कोडरो, हमें कोडरो बताओ पेला। ओके, आ रियो अपने अनी टेंडम री कोडरो। मूं थोने बताऊला के थे टेंडम री कोडरो लावो ना, तो अन टाइप री थोने मार्केट में मली री कोडरो, ठीक है। आ अपने एशियन पेंट री है। क्वालिटी में थोने वेरिएशन भी ध्यान पर पड़ी के कई क्वालिटी लेनी चाहिए। मार्केट में थोने मले के जो पंप आवे ने अन टेंडम रो, जो थे देखो ला, और पंप में है ने, वो देखो, और पे जैसे कि उन्हें बंद कीधु, ठीक है, अन बंद कीधु ला, तो देखो, अन खेंचन ले रू, और लीधु, ठीक है, और सॉफ्ट क्लोज में एकदम कंप्लीट वर्क कीधु, और जैसे कि वहाँ पे पूरू टेंडम भी है, और टेंडम में तो मूं सब बताऊला अन वीडियो में, ठीक है, ऊपर ने डाउन ने सब आयु रोनो। इंस्टॉलेशन गाइडलाइन पण है, में देखोगा, इनमें स्क्रू वगैरह सब फिटिंग भी है, कॉम्पैक्ट वगैरह थोने सब लखियोलो हेला, अन टेंडम में थोने सब सुविधा मली ला। ओके, अब मूं थोने बताऊला कि टेंडम जटे फिटिंग करियोलो है, मो जटे किचन बनायोलो। ठीक। तो अपने टेंडम फिटिंग कीधोलो है ना, और ये देखो, और ये ओपन जो बात थे अभी अनबॉक्सिंग कीधो ना, टेंडम फिटिंग कीधोलो है। और में देखो, जैसे कि वो टेंडम है, अपने फिटिंग कीधोलो है, तो हमें टेंडम में क्वालिटी वाइज का डिफरेंट पड़े, देखो, सॉफ्ट क्लोज है, एकदम पूरो प्रॉपर वर्क कीधो है। ने बाकी मार्केट में तो टेंडम आवे, जैसे कि वो है टेंडम, ठीक है। हमें मार्केट में की कहने अतरू गया पूठी पसे पुश करो ने जरे सॉफ्ट क्लोज वर्क करे। अन टेंडम में क्वालिटी रो डिफरेंट है, जैसे कि वो पुश कीधु, हमें सोड़ियो तो ऑटोमेटिकली जाते खोसेन ले रहो और डिफरेंट अन टेंडम में। प्लस अनरो वीडियो तो देखनो वे तो आई बटन में जाओ, बटे तो आखो टेंडम कॉन्सेप्ट रो वीडियो पर मलीला। प्लस वरे को कारपेंटर वास्ते एक बेस्ट है कि थे जब टेंडम फिटिंग करो ने ला, तो नीचे थी ऊपर तक MM में एकदम कंप्लीट बैलेंसिंग करनो, क्योंकि ऊपर नीचे भी है, प्लस अन बाजू, बे बाजू है ना, थोड़े चार चार स्क्रू कसे लेवा रा, क्योंकि एक एक थी स्क्रू कसो વધારે मन सेट करवा वास्ते, पछे एक थे भूले जाओला। तो एक कोम कॉन्सेप्ट राखणो के बे धके ने बे पूठे, એટલે you અને हिसाबથી स्क्रू कसना पा। तो टोटल आठ स्क्रू तो फिटिंग करवा रा है, चार अंत है, चार अंत है, तो उनको बैलेंसिंग वे बोला। और टेंडम केड़ा लागे अन वीडियो में जरूर देखियो ला थे। ये टेंडम रिलेटेड मार्केट में घणा बात है, बट मूं थोरे वास्ते बेस्ट ऑप्शन लेने आयो, क्योंकि थे चाहो तो स्लीक रा नोखी हको, चाहो तो हेटिच, हेपो, जबकि हेपो तो नहीं, हेटिच री ब्रांड है, पछे इनॉक्स कंपनी वाला टेंडम लगावी सको ला। तो अन वीडियो ने लाइक ने सब्सक्राइब जरूर करजो ला। मूं थोरे वास्ते अरे दरेक प्रकार रा टेंडम कॉन्सेप्ट लेने ज आवोला। तो वीडियो केड़ो लागो थोने, पसंद आयो के नी, ओ जरूर कमेंट में बतावोला। मूं थोरे अण टाइप में राजस्थानी भाषा में पण लेने आवूंला, हिंदी भाषा में पण वीडियो लेने आवूंला। तो लाइक एंड सब्सक्राइब जरूर करजो सा, ठीक है। अन किचन रो कॉन्सेप्ट वीडियो मैं आखो यूट्यूब चैनल ऊपर अपलोड कीधोलो है, तो थे आई बटन में जाइन देखी सकोला, ठीक है। वीडियो ने लाइक ने सब्सक्राइब जरूर करजो सा।